आए, उरे क्या खड़ी है? चाल रोटी खा ले। ना भाई, मन्ने भूख कोनी। क्यों कोनी? बता। बाबू की याद आवे, माँ की याद आवे। ए बावली, नू क्यों करे तू? मेरे कान तो देख ले, मेरा क्या होगा? ना भाई, मैं हूं ना तेरी गैल तो, अर भगवान ना करे तू मेरे ते दूर होवे। चल, तू रोटी खा ले। हैं बेटा, हम रहे, तू अपने आप ने एकला क्यों मान रही है? हैं? हम गैर थोड़ी सां। ना चाचा, पर इस दिल का के करूं, यो कोनी मानता। बार बार में माँ बापू ने याद दिलाए जाए। बेटी, हमने बेरा था अक थम इस दुख तै बाहर कोना लिकड़ सकदे, जब ए हम आड़ै आए हां। अर मेरा अर तेरे चाचा का एक फैसला है, आज तै थम म्हारे गेल रहोगे। ना चाची, हम दोनों थारे ऊपर बोझ कोना बनना चाहते। ए बावली, किसी बात करण लाग रही है? बेटा बेटी कदे माँ बाप के ऊपर बोझ होया करे? हम भी तो तेरे माँ बाप सैं ना। हाँ। फिर? पर चाचा, मैं नू चाहूँ कि हम अपना खर्चा अपने आप उठावां। या बात कह के तो बेटी तन्ने हम गैर बना दिए, हम किमे कोन लागदे तेरे, इसी बात करण लाग रही। ना चाची, इसकी बात का यो मतलब कोनी, थम तो सब किमे हो म्हारे खातर। जै सब के मानो हो ना बेटा, तो अपना बैग ठाओ अर चालो म्हारे घर में, आज तो आपां उड़े रहवांगे। चल। हो रही है बेटा परपुर, चल घाल लत्ते, आजा। प्रतीक, ले बेटा। के बात है, तैयार के ना दिया? अरघ तो दे दिया। के अरघ दे दिया, मेरा तो पाँ है ना जमा कटे जावैं हैं सोच सोच के ना। के हो गया इब? के हो था इस तै फालतू? प्रतीक की अर गुंजन की चिंता खाई जावै हमनै तो। फिर तेरा चिंता करण तै सब किमे ठीक हो जाएगा? जो भगवान ने करना था वो हो गया। जै ज्यादा भड़क लेगी तू बीमार हो जाएगी। स्याणा, चिंता करया तै ना होया करे है, या तो अपना आप हो जाया करे। अर भगवान ने या के करी, जीजा अर भाण दोनों कट्ठे ठा लिए। कम तै कम छोरी के हाथ पीले हो जांदे तो भी देखी जाती। तू टेंशन क्यों ले है? मैं भी तो हूँ उसका मामा। अर नू बता, मेरी भाण पिंकी रही, उनका ध्यान रखण ने। आजकल कोई किसे का कोनी होंदा, अपना अपना चाल ज्या। ये महंगाई का जमाना में वो ही बहुत सै। तो तू नू बता, के करना चाहिए अपी ने? देख स्याणा, मेरा तो किमे समझ में ना आण लाग रहा। बाकी हमेशा उनका गैल खड़्या रहिए, ताकि उन्हें नू एहसास ना हो अक थारा माँ बाप कोनी। बस मैं तो यही चाहूँ हूँ अर यही उम्मीद है तेरे तै। तू एक बात बता, जो तन्ने आज ती मेरे ती कही है, मैं कदे किसी काम ने नाट्या हूँ? हमेशा तेरी उम्मीदां पै खरा उतरया हूँ। ठीक सै, एक काम कर, थोड़ा दूध लिया, खत्म हो रहा है, अर मैं चा चढ़ा दूँ उतने। ठीक सै, मैं ल्याऊँ। जा। माँ, मैं जाऊँ कॉलेज में। ठीक सै बेटा, रोटी तो खा जांदा फिर। खा लूंगा कैंटीन में किमे। भाई फराटा। हाँ? मेरा भी एडमिशन करा दे कॉलेज में। जा रही है कॉलेज में, बनाऊं तने लेक्चरर। घर का काम सीख ले, यो आओगा तेरा आगे काम। ठीक है बेटी, तेरा भाई, इब पढ़ण की उम्र कोन्या, बतेरी पढ़ रही है। आगे सी ब्याहणी सगाणी भी सै, घर का काम का लखण ले लेगी ना, तो अगले गाल ना बकेंगे हमने। मैं तो नू सोचूं थी चाची कि मैं पढ़ लिख कर ना अपने पैरां पर खड़ी हो जाती और अपने भाई का खर्चा और अपना अपने दम पर करती। तू के कहना चाहो है? हम थारा करदे कोनी के इबे? इब भी तो खाओ रोटी, खाई जियो आगे भी। अरे कोई बात ना, करड़ा ना बोला छोरी ने। किमे बात ना बेटी, कोनी भेजां, अपने तने बेरा इतराज करे हैं, ओड ओड छोरियां ने कॉलेज में भेज देण। पर चाची, मेरे बाबू का तो सपना था कि मैं पढ़ लिख कर ना अपने पैरां पर खड़ी हूँ, नौकरी लागूं। वो या चीज देखना चाहो था ने, पर वो मर गया, ना देख सकता नी इब। तो अपने घर ने रह, क्यों म्हारे भी खर्चा करवाओ है? छोरा, तन्ने बोलण की तमीज कोनी के? भाण सै तेरी, ढंग तै बोल्या कर थोड़ा। अर बेटी, इसका बुरा ना मानिए, यो भी न्यू सोचे है अक आजकल टाइम कोन्या भाण बेटी ने बाहर काढण का। काल ने कोई बात होगी ना बेटी, तो म्हारा ऊपर उलाहना आ जाएगा, न्यू कह देंगे चाचा चाचियां ने गौर ना करी छोरी की। हाँ चाची, आगे तै कोन्या कहूँ। ठीक सै बेटी, जा, कर ले आराम। जा रे, तू चल्या जा। जाऊंगा। एक बात बूझूं तेरे तै? हाँ, बोल। वो छोरी तै कॉलेज में एडमिशन लेण खातर क्यां तै नाटगी तू? स्याणा, बावळे हो रहे सो के थम? मैं नाटी कोन्या। आजकल टाइम कोन्या बाहण बेटी नै बाहर काढण का। दुनिया की छोरी जा कॉलेज में पढ़ण खातर, अर पढ़ लिख के अपणे पायां पर खड़ी हो जाएगी, तो किमे दिक्कत सै तन्नै? नहीं, कित नौकरी धरी सै, हैं? भीतर धरी है नौकरी बर्तनां में, जा जाके काढ ल्या। छोरी नै जब पढ़ण ना देगी, वा नौकरी कड़े तै लागेगी? जो मैं नाटी हूँ ना, किमे सोच समझ के नाटी हूँ। तन्नै बेरा फर्राटे कै ऊपर खर्चा लागण लाग रहा, फिर दो ये आगे, अपणा घर देख के चाल रही हूँ मैं। फिर खर्चा लगाणे में बैठ्या सूं ना, तन्नै कमाणा तो कोन्या। बात खर्चे की कोनी, घर कानी देख के चालणा पड़े सै। लुगाई नै सौ ढाल की चिंता हो है, तन्नै तो कह दी अलग देसी। अर रही बात उस छोरी की, उसका घाटे मन करे था, वो तो फर्राटा जांदा देख लिया उसनै, जब रीस सी कर ली। मन तो मन्नै बेरा सै, किसका कर रहा है, किसका ना। कोई ना, ठीक सै, तेरे आगे के मेरी चाली आज ताईं जो इब चालेगी। थम तो इसी बात कर रहे हो, जणु सारी उम्र मेरी ए चालै सै। तन्नै देणा तो चाहिए मेरा साथ, अर थम उल्टे मन्नै डांटो सो। आज ताईं साथ देता आया हूँ तेरा, ना तो यो घर थोड़ी बसै। ठीक सै स्याणा, मेरा कह्या मान ले, फायदा में रहेगा। कित जा रे? पढ़ण जाऊं भाई रोहित घर कै, पेपर है मेरा परसों का। पढ़ रहा है? खेत में पाणी लाणा, आज रात का वार है, खेत में पढ़ लिए नाका तोड़ के न। भाई पाणी तू लगाए ना, जब मैं जाऊंगा ना तो मेरा पेपर की तैयारी रह जाएगी। तू मेरे तै घणी जबान ना लड़ाया कर, नहीं ऐसी खाल तारूंगा कोन्या तेरी। उड़ै खेत में इन्नै धर के ना नाका काट के पढ़ लिए, किसाक पढ़ोतरी है तू। जबान कोनी लड़ांदा भाई। जाई, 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 जाई करण लाग रहा है। बेटा, कोई बात ना, यो तो बेहुदा हो ही रहा है। तू चल्या जा, अर गेले ले जा तेरी कापी, उड़ै पढ़ लिए बेटा। नाका काट दिए अर एक पासै बैठ के पढ़ लिए कोठड़े में। ठीक है चाची। इन भाण भाइयां के पढ़ण की किमे अव्वल लाग रही है, बणेगी अफसर बिटिया पढ़ के दीवे के चानण में। अरे, तू छोड़ै कोनी के इस दारू नै? के करके छोड़ेगा? क्यों मेरा जीणा हराम कर दिया, कितनी बार समझाऊं तन्नै? स्वाद आ रहा भाई माँ। अर जो तू ज्ञान की बात कहोगी ना, सारा नशा उतर जाएगा। अरे तड़कै नै तू ब्याणा सा, गाणा भी सै, कौन बन्नो देगा तन्नै? लोग बिजकी मारणिये घणे सै, बेवड़े तू। के बात करे माँ, देखिए तेरा बेटा हीरो बरगा है, जो कोई ना देगा तो बजा ल्यावांगे किसे नै भी। सीधी शिक्षा ना लिए, जितनी भी बताऊं ना सारी उल्टी लेकर पड़ै है। भीतर नै मर ले, ना तेरा बाबू आण आला हो रहा है, तेरी खाल तार देगा। आज तो आंखें कोनी खुलती। मर ले भीतर नै, निकम्मी। छाती फूकै तू। नंदोई जी, देख ल्यो, थोड़े दिन हांड आवैगी, बाळक सै, थोड़ा और सामान हो जाएगा इसका भी। कोई बात कोन्या जी, वो भी तो उसका घर सै, चली जागी। भाभी, इसका कोनी जी लागेगा उड़ै। अरे मुश्किल तै खुश रहण लागी है या छोरी। उड़ै जाए पीछे तन्नै बेरा है, सौ ढाल की लुगाई मिलेंगी, सौ ढाल की बात करेंगी, बाळक का फेर मन उसाए हो जाएगा। न्यू है, हम तो बड़ी आस लेके आए थे, मान ले थोड़े दिन म्हारे धोरै रह लेगी छोरी। वो तो कोई बात कोनी, मन्नै भी बेरा है भी बाळकां खातर आए हो, पर मजबूरी है मेरी भी। देख ले बेबे, म्हारा तो फर्ज बणै है। हाँ रे भाई, म्हारा कोई फर्ज कोनी रे। इनकी चाची रही, जमा न्यू हाथां पर राखूं बाळकां नै, माँ भी याद ना आण देंदी। न्यू तो मन्नै भरोसा मेरी भाण पै, कि क्यां चीज की कमी कोनी रहण दे, लेकिन या तेरी भाभी है ना, या कोनी मानदी। न्यू कहे दो चार दिन ले चाल, मैं तो जिद पैर ठा के आ गया। कोई बात ना भाई, इस बहाने मिल भी गए अर म्हारा भी जी और सा हो गया। असल बात या सै, इसका मुंह बड़ गया छोरी में, या ना जाण दे अपणी आंख्यां दूर। पर प्रतीक दिखता कोन्या, जा कड़ै रहा है? ए भाभी, तन्नै बेरा है, वो खाली रहवै जब खेत कान्या चल्या जा है, उसका जी ना लागदा घर नै। गुंजन? अरे। गुंजन तो आड़ै होगी। मिल ले। मैं चली जा, जा, मिल आ। और सुणा दे, खेती किसी चाल रही सै? बढ़िया है एकदम। इब तो फसल नै ना वारे न्यारे कर राखे हैं। लामणी हो ली पूरी? हाँ। रोटी पाणी तो खा के जाते होगे मामी, सब्जी बनाने लाग रही है। ना गुंजन, रोटी पाणी तो हम खा के आए थे। अच्छा, मन्नै नू बता, के चिंता खाई जावै है तन्नै? घणी माड़ी हो रही है। क्यां की चिंता नहीं मामी, जब माँ बाप का सर पै तै हाथ उठ जा ना, तो फिर उस बाळक तै कुछ रहता ए कोनी। गुंजन, मैं समझूं हूँ बेटा, पर या के अपणे हाथ में है? उसनै जो आच्छी लाग्गी, वो कर दी। Our new कह्या करैं, यो जड़ै राखै उड़ै रहणा पड़ै है। पर न्यू कुरड़ी जावैगी, खामखा नै और बीमारी लगा बैठेगी किमे। ना मामी, मेरी तो भगवान तै बस या शिकायत है। सब्जी बण गी होगी, मैं रोटी ले आती। कोई बात ना, बण जाण दे। इब तो दो ही सीटी आई हैं, चार पांच तो सीटी लागेंगी। हाँ, मेरी तो बस या ही शिकायत है मामी कि भगवान मन्नै ठा ले। मेरे माँ बाबू अगर धोरै रहे तो कम तै कम प्रतीक का तो ध्यान राख लें। कौण किसकै बदलै गया है? सोचां तो हम भी बेरा नी के के हां, पर सारी थोड़ी ना दिल की पूरी होवै है। बाकी हंसू हंसू रहा कर। अर देख, तन्नै किमे भी तकलीफ हो तो मन्नै बेझिझक होके बता दे। हम लेणे आए हां, मैं तो बल्कि न्यू सोचूं हूँ, दो चार दिन चाल तो ही ठीक सै, घूम आवै थोड़ी ही। ना ना मामी, आड़ै चाची अकेली परेशान हो जाएगी, घर का काम भी घणा हो जा है अर घेर का भी। तू पक्का खुश सै ना आड़ै? हाँ, मैं बहुत खुश हूँ मामी। देख गुंजन, मैं तेरी तकलीफ नै समझूं हूँ, बाकी एक चीज का ध्यान राखिए, प्रतीक का तेरे सिवा कोई कोनी, तन्नै उसका स्पेशल ध्यान राखणा है। अर बेटी, शिकायत का कोई मौका ना दिए। इब तो तू ए प्रतीक की माँ, तू ए भाण, तू ए बाप, तू ए भाई, सब कुछ उसका तू ए है। हाँ मामी, या ए सोच के तो दिन काट रही हूँ। ना तो मैं तो न्यू कहूँ कि मन्नै ठा ले, पीछा छूटे इस जिंदगी तै। परेशान होगी मामी। न्यू नी बोल्या करते बावली, हम रहे रे हैं, क्यों चिंता ले रही है? अर किमे भी परेशानी हो ना, बेझिझक होके फोन कर दिए, हम तेरे धोरै खड़े पावांगे, तेरे तै दूर थोड़ी ना हां। हाँ मामी, बस प्रतीक की चिंता खाए जाए, उसनै बहुत याद आवै, कूणा बड़-बड़ कै रोवै। भला वो मेरे तै बताता नहीं, पर मन्नै बेरा मामी कि मेरा भाई किस दर्द तै गुजरण लाग रहा है। चुप हो जा। देख, तू न्यू टूटेगी तो उसनै क्यूकर संभालेगी, हैं? अर याद तो सारयां नै आवै सै, हमनै भी भतेरी आवै सै। स्याणा, जब तै उड़ै तै आए हां ना, मेरे मन में एक बात चालण लाग रही है। के हो गया, बता। तन्नै के लागै, गुंजन नै पिंकी ठीक राखै? यार ठीक राखै है, खुश रहण लाग रही। अर तू न्यू बता, उसके माँ बाप मरया पाछै चाचा चाची हैं, ना भी राखैं घर नै, लेकिन उन्नै राख राखे हैं, या भी देख। ना, मन्नै रोळ लागै है। तन्नै गुंजन का उदास चेहरा कोनी देख्या के? अर फिर वो क्यों बोलै है? बड़े स्याणे कह के गए हैं ना, हाथी के दांत खाण के कुछ और, अर दिखाण के कुछ और हो हैं। मन्नै शक है, गुंजन अर प्रतीक ठीक कोनी उड़ै। लुगाइयां कै बेरा ना के फितूर हो है, किसे भी बात नै पकड़ के बैठ जा हैं। उदास तो वा न्यू थी, आपां गए थे ना, तो उसनै माँ बाप की याद आगी होगी। चाहे तू कुछ भी कह, पर मेरा भीतरला मानण खातर तैयार कोनी। तेरे भीतरला नै मना के राख्या कर, जितना दिमाग चलाओगी ना, उतना ही चलेगा। कंट्रोल में रहा कर तू भी। मैं ठीक कहूँ हूँ, वा छोरी ना राजी है उड़ै। अर मन्नै तो इसा लागै है, ये उड़ै राख राखे हैं बाळक अपणे स्वार्थ में। मनमाना सारा घर का काम उन तै करवाते हो। मन्नै एक बात तो जचगी, हॉस्पिटल में भर्ती होगी तैं। मेरी तो देखी जागी, पर उन बाळकां का, उनका के, क्यूकर रात कटदी होगी उनकी, क्यूकर दिन कटदे होंगे। अरे ना सोचो इतना, सब किमे सही है। वे दोनों भाण भाई जमा खुश थे उड़ै। चलो स्याणा, आपकी बात ठीक हो, वो दोनों खुश ही रहवें, मैं भी यही चाहूँ हूँ। इब तेरा हो रहा दिमाग खराब, मैं जाके दो कप चाय बना ल्याऊँ हूँ और बाहर तै ऑर्डर कर दूँ किमे खाण खातर। ऑर्डर नै रहण दे, मन्नै चा-चा प्या दे। और रहण दे, कोनी बणैगी तेरे पै। क्या कर दिया ए? बेशरम, शर्म कोनी आंदी तन्नै, हैं? कर दिया नुकसान है। गलती तै पड़ गया। गलती तै क्यां तै पड़ गया? जाण के फोड़या तन्नै? बेरा तन्नै कै रुपयां का हो सै यो? मेरे कान्ही काढ के के देखै सै? क्यां तै मारै चाची, फूट गया, फाट गया? तन्नै कोनी बेरा बेटा इसका, इन्हें लखणां की सै या, जाण के करै सै। जाण करके कौन करया करे चाची, मेरा तो पैर फिसल गया अड़ै। बस रहण दे, दीदा धर रहा है तेरा। चालैगी कित ओड़े अर देखेगी कित ओड़े, बेंडला सी। चाची, इतनी बड़ी तो बात भी कोनी, तू मान लाग रही इसके। अरे तू रहण दे, घणी मायत ना लेवे। तो फिर चाची, आप के कहणा चाहो कि मन्नै जाणबूझ के फोड़्या है? भीतर नै मर ले, मैं पाड़ ल्यूंगी चोटली तेरी। जाणबूझ के फोड़्या के ना। चाची, तू गलत करण लाग रही मेरी भाण गेल। तन्नै कोनी बेरा इसका, किसी सै या। मन्नै फोन पर बात करदी देखी सै, मेरै जब की आग लाग रही है। या नाम रोशन करवावेगी, जब ना धमकाऊंगी ना इसनै, तो या कती काबू ना आवे। किसी बात करे चाची, मेरी भाण पर भरोसा है मन्नै, इसा काम कोनी करे या। तो बेटा मैं पागल हूँ, हमनै भी म्हारी इज्जत का डर लागै सै। साची में या ए बात सै? हाँ। इस पर इतना भरोसा करया अर या ये काम करे, तो चाची इब के करां? करां के था, कहूंगी तेरे चाचा नै, देख के कोई छोरा अर इसकी रांद काटांगे। ध्यान रख्या कर तू इसका, फोन फान ना लेण दिया कर इसनै। फोन है अर बावली बणा दी मैं इसनै, अक मेरे पै फोन ए कोनी। फोन कोनी, फिर बात क्यूकर करे है? देख ले तू कितनी चंट सै, इसका ध्यान ना राखूं ना तो या अंबर में थेकड़ी ला दे, इसी छोरी हो रही सै या। चाची, म्हारै खातर तो थाम ए सब किमे हो। मेरे बाबू की पगड़ी कै दाग ना लागण दिए। तेरे पै जो करया जा ना वो कर, इसकै थप्पड़ थुप्पड़ मार के इन्नै ठीक राख दे बस। ठीक सै बेटा, तू चिंता ना करे, मेरी फंटिया म्हारी ही भी आ, सुधार दूंगी। पिंकी नाम है मेरा। ठीक सै चाची। हाँ, कर दिया ना से। भाई, तन्नै रोटी नहीं खाई? मन्नै तेरी खातर रोटी बणा के वही अंदर राखी है, अर तेरी मनपसंद सब्जी बणाई भाई। भाई, अरे तू मेरे तै बोलता क्यों ना भाई? इसी मेरे पै के गलती होगी? प्रतीक, जवाब तो दे मेरी बात का। न्यू गुमसुम क्यों बैठा है? पापा की याद आ रही है? मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। क्या होगा बेटा? कुछ ना चाचा, बस न्यूए। प्रतीक ने तो किमे नहीं कही तेरे तै, वो उठ के गया है? ना, वो तो चाचा पलट के भी जवाब ना देता, बस बाबू की याद आ रही है। ए मेरी लाडो, या जीवन की कड़वी सच्चाई है। जो इस धरती पर आया है, एक ना एक दिन तो उसने जाणा ही पड़ेगा। अर तेरा बाबू तो राम ने बहुत घणा प्यारा था, ज्याते उतावळा बुला लिया। ना म्हारे स्यां देख ले निर्भागां ने ई धरती पड़े। ना चाचा, मैं तो भगवान तै न्यू कहूँ कि राम मेरी भी उम्र 13 लगा दे। आप तो देवता आदमी हो, जिनके माँ बाप छोड़ के चले गए हो, उन्नै आसरा दे रहे, रोटी खाण नै दे रहे अर जिम्मेदारी ठा रहे। आज के टाइम में कौन ठावे चाचा, आप बताओ। जब माँ बाप चले जां ना चाचा, तो उन बालकां का कोई नहीं होता और दर दर भटकते रहें चाचा। आपने तो भटकण तै बचाया। हे बेटा, तू ये बात कह के मन्नै शर्मिंदा करण लाग रही सै। ना चाचा। हमेशा बेटी मानी है ना तू? अर तू न्यू चाहवै मैं लंबा जीऊं, तो रोवै नहीं। वो निर्भाग बाप हो है, जिसके स्यामी उसकी बेटी के आंख्यां में आंसू हो। हाँ चाचा, रोटी ले आऊँ आपकी? खा के आया था बेटा मैं, तन्नै खा ली? हाँ। ना खाई, जा खा ले। अर रोया मत कर, हैं? मैं सूं ना इब्बे। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, तू इनने भूल ना जाइए रे। देख ल्यो, अच्छा रिश्ता है अर आटा साटा में हो ज्यागा ब्याह, के दिक्कत सै? भाभी, हम तो किमे ना कह सकदे। यो छोरा बैठ्या अर थम बैठी, कर ल्यो बात इसतै। प्रतीक, थम भी तो बता सको हो, बड्डे स्याणे तो थमे हो, यो तो बाळक सै। अर ऊं भी छोरी सुथरी सै, घर खुल ज्यागा और के चाहिए? बता भाई, तेरी जिंदगी का फैसला है, यो तन्ने करणा पड़ेगा। चाचा, पहली मैं ब्याह कुकर करा सकूं हूँ, फर्राटा बडा रहा है मेरे तै, पहले उसका करो। बेटा, जब तेरे मामा तेरा रिश्ता लेके आए हैं, तो तू करवा ले। ना चाची, मैं इब ब्याह कोनी करवाऊँ, पहले मेरे भाई का होगा, पाछे मैं करवाऊंगा। अरे तो के बात होगी, फर्राटा का भी हो ज्यागा। अरे उसके तो माँ बाप बैठे हैं उसकी चिंता करण खातर। अर तू नू ना भूला बेटा, तेरे ऊपर कोई कोनी। मामी, मन्ने किमे कोनी बेरा, जो होगा तो पहले उसका होगा। तू खामखा की क्यों जिद्दी बांध रहा है भाई? इसे रिश्ते बार बार आया करें के? समझाओ ना आप ही। नौकरी कोन लाग रहा, पढ़ाई करण लाग रहा, नू भी देख ले। भाई, थमने तो इसा काम कर राख्या है, जणो हम इन्हें दूसरे मान रहे हाँ। ये भाभी ने के कही है, अक थारे माँ बाप कोन्या सिर पर। अरे, हम दूसरे हाँ। बेबे, इसी किमे बात कोनी, इसके मुंह तै लिकड़ गई या बात। मेरा तो कहण का यो ही मतलब था कि भाई, तड़कै मान ले फर्राटा का ब्याह हो ज्या है, कोई इसी आ ज्या, भाई कह दे कि ये सागी हैं, न्यारे न्यारे भूंडे मुंह होते हांडें, के फायदा है? फिर हम मरे ना हाँ, जीवां हाँ, फर्राटे की भूखी छूट कोन्या हुआ। चल ठीक सै, बुरा मान गई तू तो, ऊं गलती तै लिकड़ गई मेरे मुंह तै। कोई फिर बात ना भाई, कर लो बात आगले ताम तक मैं। ठीक सै फिर, जब प्रतीक के ना मानता तो चालां फिर अपणा। चाल फिर। अच्छा ठीक। ठीक। बुरा ना मानिए फर्राटा, तेरी मामी की आसंग कोनी रहंदी, ज्यादा तेरे तै बुरा ना पड़्या। किमे बात कोनी तो मामा, बुरा के मानना इसमें। बाकी नू कुकर सूत बैठा मामी का एकदम तै। परसों तो बात कराई थी गुंजन तै, जमा ठीक थी उस टाइम तक तो। अरे भाई, हारी बीमारी का के बेरा पटा है, कद आ जा। फिर मामा, इब कित जा रही मेरी मामी? बेटा, तेरी मामी डॉक्टर कै जा रही है, ललित गेली भेजी है। क्यों, मन्ने ड्यूटी पे जाणा था। फिर मामा, किते तै देसी दवाई दुवाई है, अक सीधा हॉस्पिटल में ही दिखा दी? अरे देसी कित, हॉस्पिटल आळे ऑपरेशन बोल दिया उसका। अच्छा मामा, फिर तो समस्या किमे बड़ी ए है। और गुंजन, हाँ मामा। जा फर्राटा खातर चा पाणी बणा ल्या। हाँ मामा, बना के ल्या। और मामा, डांगर ढोर के ले रहे हो? भाई, दो भैंस हैं, उन्हें कर ल्यां। अरे वो भी कोनी बणता, क्यों, तेरी मामी बीमार रह है। दूध दाध बेचो अर घर ने बरत ले हो। अरे बेचणा ही पड़े सै, थोड़ा बहुत राखां घर खातर तो। ये तो गुंजन आ गई, घी करवा दियो म्हारा 3 किलो। अरे तू टेंशन ना ले। गुंजन, पागल हो रहा है के प्रतीक? अच्छा खासा रिश्ता करवाण लाग रहे हैं, क्यां तै नाटण लाग रहा है वो? मन्ने कोनी बेरा मामी, मेरे तै तो मुंह का ही बोल कोनी। उसके मन में के चाल रहा है, मेरे तो कुछ समझ में ना आती। उससे बात करने की कोशिश करूँ ना मामी, तो दूर खड़ा होकर भाज जा है। तेरे तै बात कोनी करता वो? ना। पर क्यों? या बात तन्ने बताई भी कोनी रे। उस तै कोशिश तो कर पूछण की, अक हो के रहा है। मन्ने तो भतेरी कोशिश कर ली मामी। म्हारे दोनों भाण भाई के मन में कदे खटास नहीं पैदा होया था। और आज वो दूर दूर हांडे जाए, और नू भी नहीं पूछता मेरी बाण भूखी अक प्यासी है। छोटा सा पाळा था मामी। अर इब तो मामी अपणे भीतरले में इस तरह जहर घोळ रहा है, जणु तो मैं उसकी किमे लागती ए कोनी। तो गुंजन, या तो कोई बात कोनी हुई। अर ऊं भी तू बड्डी भाण है उसके, दो थप्पड़ लगावे रे, आपे ना बोले रे। ना मामी, किसे बात करण लाग रहे हो? आज तक कदे मन्ने उसको चार आंगली नहीं लगाई है, और आप थप्पड़ मारण की बात कहो। चल ठीक सै, तू माड़ा मन ना करे, मैं एक काम करूँ, कोई बहाना ढूंढ के मैं उसने आड़े बुलाऊँ हूँ, और तू नू कह दिए, कै तो ब्याह करवा ले भाई, ना मैं किमे खा पी के मर जांगी, यो ही रास्ता अपणे धोरै। हाँ मामी, मैं तो आपके पैर पकड़ूं मामी, बस मेरे भाई का घर बसवा दे मामी। मन्ने तो चाहे किमे मेरा हो चाहे ना हो, बस मेरे भाई का करवा दो। मैं नू चाहूँ मेरे बाप की वंश बेल चाल जा मामी। आए, किसी बात करण लाग रही है पागल है। ये हमने थारी चिंता है, जदे तो मैं उड़ै रिश्ता लेके गई थी, पर इसा मानसा मार दिया, हम तो पायां कानी देखदे आए हाँ। अर तू चिंता ना करे, तेरी मामी जब तक जिंदा है, इतना कुछ गलत तो होणे कोनी दे। हाँ मामी। चल, चुप हो जा। अरे ठा ले रहा है। हेलो प्रतीक। राम राम मामी। राम राम बेटा, के कर रहा है? किम्मे ना, बस पढ़ूं था, बताओ। अरे बताओ के, मन्नै थोड़ा सा काम है। और तू एक काम कर बेटा, आके ना गुंजन नै ले जा। ठीक सै तो मामी, आऊं। हाँ, तावला आइए, हैं? ठीक सै। ठीक है बेटा। के बात भाई, लाट साहब बन गया के, हैं? ये बता के बबूरिये, अपना आप में के तू के पाक रहा है, लाट साहब हो गया, अक तेरी का फाक गया? किम्मे कोनी पाक रहा मामी मैं तो। ना, किम्मे तो बन रहा सै तू, घणा बड्डा हो गया। या तन्नै न्यू बेरा सै, ओ देख था तू, खुद तो आला में सोई सै, अर तू सुक्का में राख्या। सारी हाण भूखी तिसाई रह रह के, अक यो भी मेरा भाई नै खुआ दी, यो भी। अर आज भाई ऊपरा नै के हो गया? तू तो जमाए सब क्या है ना, मोल लेण ना हो रहा है, बोलता क्यां तै कोनी छोरी तै? मामी, या कुकर्म इसे करा है, के बोलूं इस तै? कुकर्म करा है मतलब? के कहना चाहो तू? किम्मे कोनी कहंदा मामा। भाई, तन्नै मेरी कसम है, अर इसे कौन से खड़े खोद दिए? तेरी गैल कै साल हो गए मन्नै रहती नै भाई, मन्नै कदे गले में तै चुन्नी कोनी तारी है, अर थारे तै कदे बिना बताए घर तै बाहर नहीं निकली। तो भाई तू बता, मेरी गलती के है, बता मन्नै। तेरी गंदी जबान तै मेरा नाम ना ले, मन्नै शर्म आती थी बाहण कहंदे नी, जो तन्नै खड्डे खोद राखे हैं ना, मन्नै शर्म आवै बतांदे नी। अरे तो किम्मे खड्डे खोद भी राखे होंगे, हमनै बता दे। मामी, किसे छोरे तै बात करे है अर चाची नै सुनी है? ना मामी। फिर चाची झूठ बोले है? ठीक सै, वा चाची कहवै ना, तो उन्नै एक बार आड़ै बुला ले तू। आज मैं दूध का दूध अर पाणी का पाणी मैं करके दिखाऊंगी भाई तन्नै। बतेरी चुप्पी खींच ली मन्नै कि ना, हमनै अपणा घर नै राख रहे हैं, म्हारै तै आसरा दे रखे हैं अर दो टूक दे हैं, इनका श्यान राखूं। पर इब नहीं भाई, ये बात मेरी इज्जत की है अर मैं अपणे भाई का स्वाभिमान कोनी झुकण दूं भाई। बुला तू चाची नै, मैं दिखाऊंगी कि मैं कितनी की इज्जतदार का रही हूँ कितै। मिला फोन है। बुला लियो मामी, बुलाए देख। हेलो चाचा, एक बार मेरे मामा कै आ जाओ ना। हाँ, तावले आइयो, एक बार काम है। प्रतीक, के बात होगी थी बेटा? क्यां तै सारे इकट्ठे करे सैं? बात तो मेरी चाची बतावैगी। बता चाची, या गुंजन किस गैल बात करती सुनी तन्नै? हाँ, बता चाची। गुंजन? मन्नै कद कही है? उस दिन कहो थे, घड़ा फुट्या उस दिन। फिर के गलत कही थी भाई? देखी थी जिब कही थी, सोची तो घणी ए थी भाई, अक बात नै दाब कै राखूं, पर थमनै ए पंचायत कर ली, तो कहूं तो गी ए। के बात हो रही है? के छुपाण लाग रहे तुम मेरे तै? छुपाऊं के थी? या छोरी किसे छोरा तै बात करै सै फोनां पै। शर्म आवै चाची, क्यों झूठ बोलण लाग रही है? मन्नै सब बिगाड़ के राख्या तेरा? आगे तै आगे तो घर का काम करती हांडे जाऊं, बैठी नै तन्नै रोटी दूं। कम तै न्यू तो सोच लेती कि बिना माँ बाप की बेटी है। फिर मन्नै कौन सा प्यार में कमी राख दी बेबे, जो बिना माँ बाप की बेटी है? मन्नै थारी इज्जत कोनी करी के? मन्नै थम छाती कै लगाए हैं? आज मेरे ऊपर थम गलत इल्जाम लगाओ हो। शर्म आणी चाहिए चाची, लुगाई देखी और तेरे तै तळै तळै भीतरले में इतना जहर घुळै है और बाहर से इतनी सावतरी बन रही है। शर्म तो तन्नै आणी चाहिए, तन्नै न्यू ल्याए थे आड़े, अक आड़े ये गुल खिलावैगी। ना चाचा, मेरे माँ बाप नै इसे संस्कार कोनी दिए कि उनकी इज्जत नै मैं न्यू बिखेरती हांडूंगी। और रही बात, चाची नै हम न्यू बुलाए थे आड़े कि इस घर का गुलाम बणा के राख सकां, सब दिन घर का काम करवावै, नौकर बणा के राख सकां। अर एक बात और चाची, तू के सोचे थी कि मेरे भाई की जमीन फराटे के नाम करा देगी? थू है चाची तेरी सोच पे। गुंजन, किमे ज्यादा बोलण लाग रही है। देख लो भलाई का जमाना। गुंजन। कर लो भला किसे का। रुक जा, कोई सबूत सै के बेटी, अक न्यूए इल्जाम लगाण लाग रही इन पै? ना मामी, मेरे धोरै सबूत है। पहला तो मेरे यकीन कोनी होया था। मैं तो मेरी चाची नै भगवान मान्या करती कि देख, हम दोनों बहन भाई हैं कि माँ बाप हमनै छोड़ के चले गए और इन्होंने म्हारा साथ दिया और म्हारे सहारा बणे। बेटी, ये मगरमच्छ आळे आंसू ना बहावै। मन्नै थारा खातर बहुत कुछ करया है, मेरा फराटा खातर भी ना करया इतना, जितना मन्नै करया है। और आज मैं इतनी बुरी होगी है। बस चाची, थोड़ी देर रुक, दूध का दूध और पाणी का पाणी ईब करया। संदीप, एक बार आइए। बताइए चाची नै कि फराटे के बदले में अटे सटे मेरा ब्याह करावती किसे और गेला। बोलता क्यों ना? ना, इसी कोई बात कोनी। अच्छा। फिर तू भी अपनी बात तै फिर ग्या तो। बात तै के फिरा था गुंजन? अट्टा सट्टा में तो तेरे मामा माँ बीबी गए थे इसका ब्याह करवाण नै। पर आप तो मेरा ब्याह किसे सुलपड़ी गेल्यां करो थे। गुंजन, बहुत देर हो ली है तेरी सुणते सुणते। हमने हमेशा तो अपनी मानी है, पर ये बात बर्दाश्त नहीं होगी। चाचा, के मन्नै तम अपने नहीं माने? अपने माँ बाप तै बढ़ के दर्जा दिया है चाचा। अगर मेरी गलती हो ना, तो ये जूती काढ़ के मेरे सर में मार लिए, मैं उफ तक नहीं करूंगी। पर म्हारी कोई गलती कोनी चाचा। फिर बिना काम के इल्जाम क्यों लगाण लाग रही है इसके ऊपर? मुंह का आगे मैदान पड़्या, वो किमे कह दिया है? सबूत चाहिए चाचा, सबूत चाहिए ना? हाँ, सबूत दिखा। आप ही होगे चाची। बोल ताई, किस तरह बुलाया हूँ? भाई, मन्नै तेरे तै रिश्ता की कही थी, जो तू न्यू कह था अक अट्टा सट्टा में ब्याह हुआ है। ताई, अट्टा सट्टा में ब्याह तो करवा देंदा, पर वो छोरा काम का कोनी, सुलपेड़ी है। अरे मन्नै के करणा सै उसका, मन्नै तो छोरी चाहिए, छोरी बढ़िया हो। हाँ, छोरी तो बढ़िया है। फिर? कोई दिक्कत कोनी, पर ताई, या भी थारी छोरी होगी, इन्हें कुआं में धकेलण लाग री, इसके लिए अच्छा करे है के तू? अरे अच्छा करण नै और किसने चूल्हा में देऊं? मेरी कौन सा कोख की जामी होड़ी है सुसरी। तेरी पेट की बेशक ना हो ताई, पर सै तो तेरी बाहण की छोरी। भाई, घणा ज्ञान ना बांटे, मेरा फर्राटा नै ब्याह दे तू, बाकी काम तो मेरा सै, मैं आप देख लूंगी। ताई, फिर तेरा क्या फायदा होगा, तू इतना जोर दे रही? अरे मेरा तो फायदा ही फायदा सै, मेरा बेटा फर्राटा ब्याह जागा और उसने रखूंगी सुसरे नै रंडा, अच्छा कमा कमा के देगा। ताई, तेरी सोच बहुत बढ़िया है। भाई, तू एक काम कर, यो रिश्ता करवा दे, फिर दिखाऊंगी मेरी सोच किसी क सै। देख, के बुरा मान और के भला मान, मैं पाप का भागी कोनी बनूं, ठीक सै? तो तन्नै क्यों जिक्रा करया था भाई? तू ए तो कह था। जिक्रा करया था, पर मन्नै नू कोनी बेरा था, वो छोरा इसा सै के इस छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। तू तो अड़ै रिश्ता करवाण थोड़ी आया है, मन्नै ज्ञान देण आया है। ज्ञान कोनी देण आया, तड़कै गाम क्यां नै बेरा पटेंगे ना, लोग मेरा मुंह पर थूकेंगे। संदीप। लोग यार, तो वाए बात है, 2-4 हजार का लोभ में डूब गया। या जिम्मेवारी मेरी सै, गाम आळां नै किसे नै भी बेरा ना लागण दूं। ताई, बात दबकी कोनी रहा करै, आज नहीं तो तड़कै, तड़कै नहीं तो परसों बेरा पटेगा। ठीक सै भाई, देखूंगी, तू ना करवाओगा तो कोई और करवाओगा, रिश्ता तो होगा मेरा छोरा का। ताई, तू घणा धक्का करे है ना, मैं तो करवा दूंगा रिश्ता, पर तड़कै मन्नै उलाहणा नहीं मिलै। तन्नै क्यां का भी उलाहणा ना मिलै, बस यो पीपल पड़वा दे मेरा घर तै। ठीक सै तो ताई, ये तो भड़क ना लेवै, यो काम मेरा सै। तावळा करके करवाइए भाई यो काम। तगाजा तै। के है यो? अच्छी बात है री, आपने ये ठीक करया है? अरे, म्हारे धोरै तो एक दिन भी कोन छोड़ी, के कहा करदी अक ना, इब यार सारी चीज भूल रही सै, सारे दुख भूल गई, मैं तो जमा इसनै हाथां पर राखूं। नू राज रजाया करे है, बेटे की जात सै या। अरे इसका तो वाए बात है, पल्ला बोच बोच की चालै है तो भी कलंक लाग ज्या है। अर आड़ै तो अपने उछालण लाग गए इज्जत है। अर कलंक तो माँ तन्नै मेरे पे लगा दिया। तू एक भाण का हिस्सा मेरे नाम करवावै थी। हम ठीक है भाई, छोटे मोटे थोड़े बहुत नशे कर ल्यूं हूँ माँ, पर इसका मतलब ये तो कोन था कि मेरा जमीर मर रहा है। पर अरे मेरा छोटा भाई था यो, इसका मेरा किमे न्यारा कोन था। भाई, जमीन की बात कोन्या, हम तो आड़ै नू पड़े थे रे कि मेरे चाचा चाची हैं, सिर्फ भाईचारा। रुपया तो हाथ का मैल सै भाई, ये तो कदे कमा लो, मेरा भाई कमा ले, है ना भाई? अर जमीन नू थोड़ी ना तुड़वाया करे, जमीन तो ऊं मांग लेते। ये इल्जाम लगा के कालत पोत की कौन सी जमीन है? मामी, ये जो भी बात थाम कहो ना, मेरे समझ में कोनी आंदा। अक माँ को चुभदी होंगी और मेरे चुभे हैं। मैं माफी मांगू हूँ। अरे तू हाथ क्यों जोड़ै है? तन्नै थोड़ी कसूर कर रखा है। मामा, कलयुग आ रहा है यो। सारा देश कह कह के मर गया। पूत कपूत सुने हैं, पर ना माता सुनी कुमाता। कलयुग ने प्रणाम पेश कर दिया भाई। माँ भी कुमाता लिकड़ आई। बेटा, गलती तो मेरी ए है। कि मैं तेरे प्यार में पागल हो रही थी। हाँ माँ, बहुत बढ़िया। अक मेरा बेटा ब्याहा जागा, इस कारण तो माँ, मैं बदले में ब्याह कर दूंगी। चाची। क्यों? तू नशे करया करदा अर तेरा ब्याह कोनी होया। अपने बेटे की जिंदगी बनाने खातर तू इनकी जिंदगी खराब करे थी। अरे तेरी सोच, शर्म आवे है तेरे पे? फिर चाचा, एक बार चाची मुँह तै कहती तो, पर म्हारे पीठ पीछे छुरी क्यों मारी? और तो और, हम भाण भाई भी न्यारे पाड़ दिए चाची। एक बार आप नू कह देते, गुंजन आड़ै खड़ी होकर जान दे दे, तो चाची मैं वा जान भी दे दूँ। जमीन तो बहुत छोटी चीज सै। अरे माँ, एक बार बोलो ए। गंदे नै गंदा मिल जा ना, तो गलत कोनी होया करे। मेरे तो किसी भी आ जांदी, मैं नशेड़ी था, अगली की तो जिंदगी बर्बाद रोंदी, ना होंदा मेरा ब्याह तो भी दिक्कत कोनी थी, पर या देख, पहली इतने दुख झेल रही थी, फिर ऊपर तै तेरे लिए। माफ कर दे बेटी मन्नै, गलती होगी मेरे तै। ननद, या उम्मीद कोनी थी सच्ची में। अरे, बिना माँ बापां की थी या, के कसूर कर दिया था? हम तो न्यू सोच्या करदे अक हम बहुत भाग आले हां, जो एक ननद और इसी है। अपने माँ बाप ने ये संस्कार दे रखे थे के, जो तू इसे कर्म करेगी? ना भाई। नू कहा करे, मौसी माँ जिसी होया करे। पर के माफी मांगे तू? इस गलती की सजा माफी कोन्या। इस घर तै लिकड़ जा, कोई जगह नहीं है तेरी इस घर में। मैं कित जाऊंगी सैणा? मेरे लखै कित जा, कुएं में डूब, झेरे में मर। हाँ ननद, इस घर के भी दरवाजे हमेशा खातर बंद हो गए हैं और उन्नै भी कदे पलट के ना देखिए। और नू भी भूल जाइए माँ, तेरी कोख तै किसी ने जन्म लिया था। ना बेटा। सबर कर, ये तू बांझ है। ना बेटा, इसे काम ना करो। आना जाना चलिए। लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम जी। सारां नै। या स्टोरी थामने देख ली भाई, इस स्टोरी के माध्यम तै एक ए चीज कहवांगे, लोभ में इंसान के नहीं कर सकता और किस हद तक गिर सके है, वो इस स्टोरी में हमने बता दिया। देखो, नू होया करे है भाई, माँ बाप ना रहे किसे बालक के, अर भाई सागी मौसी है या चाची ताई है, वो लालन पोषण कर सके है। लेकिन ना भाई, बेरा है के हो ज्या है, अक हाय इसके तो किल्ले हैं, धज्जी उड़ा दो इज्जत की छोरी की। और फिर नू कह है, अक भाई कन्या है, 9 दिन माता रानी की पूजा करेंगे या फिर मंदिरां में जाओगे और घर आले की धज्जी खुदे उड़ाते जाओगे। भाई लोभ करो, लेकिन इतना भी नहीं अक उस हद तक गिर जाओ या किसी के चरित्र के ऊपर दाग लगा दो थामी। और छोरी की जात तो वैसे भी नू कहा करे है भाई, छोरी तो इसी तो गाम की और इसी खुद की। लेकिन अपनी बेटी तो अपनी हो, हर बेला बेगानी बेगानी होवे है। ज्यूकर इस करैक्टर में है ना भाई, पिंकी ने जो काम करया, ऐसा काम नहीं होना चाहिए। अगर भरोसा के ऊपर है, जब बालकां ने राखो तो प्यार मोहब्बत राखो, क्योंकि जान तो सबने देनी है। और फिर भाई, ईब माता रानी के नवरात्रे चल रहे हैं, सबने बेरा है। तो अगर व्रत रखना है, उपवास रखना है ना, तो गंदे विचारां का, गंदे आचरण का, गंदे व्यवहार का, इनका करो। माता रानी नू कोनी कहंदी भूखे रहो, वो अपनी एक श्रद्धा है। लेकिन यो जो दोगलापन है ना अपने समाज में, इसने खत्म करने की कोशिश करो। बिल्कुल, इंसान वो ही है जो अपने मुंह का निवाला काढ़ के दूसरे ने दे। बिल्कुल। लालच ने छोड़ो। बस, अपना अच्छे आदमी बनो। हाँ। म्हारी स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।